पापा, दे फूल। भाई रा फूल तो मेलां इयां। तेरी मम्मी मैं तो खड़बड़ गया। मैं कह्यो, मैं कहा नुवो परब लागे, जो बेगी उठी नुवो दिन लागे 2027। झाड़ू हाड़ू लई देखो ठीक रही। इयो कह्यो, कि मैं तो 12 महीने बेगा उठो। एक दिन थे बेगा उठ जाओ, के तकलीफ पड़े ना, थे आज फूल लइयो रे। हदा लिसमी ले, आ लिसमी लई रो। बेकार हो गया तो अजीत तेरी मम्मी हुती है। अभी कोनी, फूल लेणो पड़्यो है। गायों मेरे दूणी है। गायों दे दूं। गायों मैं दूं, तेरे ढुंगाई थोड़ी सी मेरे धोणा पड़ी, तेरी मम्मी तो हुती है। एड़ो विचार है भाईड़ा। हूँ बटे तो कोनो हेलो करना, हूँ धोळो पोतियो ना। काका, दे फूल, काकी के बा। काकी थी। ए ज्योति। हाँ। वो तेरा काकी, मैं तो हाकड़ा खुड़बड़ गया बेगा। मैं कहे मोड़ा नु पर बेगी है गयो, गाय आया दू, आज मैं तेरे मने बैठो सा पा तो। काकी कहे, मैं तो 12 महीने मैं उठो बेगा, आज थे उठ जो। मार तो आपत होगी पिस पिस। मैं राजीपो करनो है, कीकर करा ज्योति? बने जैसा, हाँ। तू दाल कहे के हूँ बड्डो ने हेलो कर लियो। हाँ। बड्डो हड्डो ने को हमने हेलो करनो। बेटा पा आया गुदो ठीक ही अपन ने तेरी मम्मी ने मन अलग कर दे, तने ठा को? कोई मन कही तेरी लुगाई ने की, कोई कही तेरी मम्मी ने कही तेरे घर दने खोड़ी लो। हमने एड़ो बात नहीं करनी। आप ही घर में तीन ही बे पर राजीपो कर ले। दूजो अपन किने नहीं करनो, हाँ? आ ज्योति आई तो ज्योति चाहे लोकियो नहीं करनो, ज्योति ने, ज्योति बेटी मारे हाथे घर लगाई। हम एड़ी बात नहीं करनी जैसा। बात सही है, मैंने कहा तो घर बिखरा जाए। हाँ, जैसा आप दो तीन ही बे परा, आप राजीपो कर ले, हूँ अफू न किया हूँ। बस तो तेरी मम्मी जा बात कर, पता पालो दो ही राजीपो उठा ले। मैंने कहा तो घर पकड़ा दे, इतन ठाए कौन जैसा। अरे, तेरी माँ ने ते नरो क्यों था? ये तो ये कौन लड़िया रे? टाबरी ये करे रे, कौन लड़िया मैं? लड़ी जे कौन? टाइम पे ज्योति कहे के लड़ गया के? ना, ना, मैं यार को लड़िया मैं तुम्हारे। तो भाई, लड़ो क्या यार, नुआ परब लागो, मैं तो काम लड़ो रे। तेरे कहे ज्योति के लड़िया। हाँ। मैं थोड़ा ना कोई तो मैं हूँ भाई क्यों लड़िया? ना, ना, मैं तो को लड़िया, फूत ई ले, मैं के, हूँ के गाय दो लूं, थे के फूल लो रो, ई ले रे फूत, लड़ाना कौन मैं तो। हाँ, तो हुआ, तो हुआ। पापा, पापा। हाँ? देखो ना क्या हुआ? हाँ। मम्मी तेरा राजी को कर दो। हाँ, तो हूँ ना क्या फू? तो हूँ तो बे ढोणी हूँ, बैठे फू ना क्या हूँ? पछा राजी करना, बड़े माउस में फोड़ा ढोणी पाछा टेक दिया। हाँ। बड़े मेरे ज्योति कह दियो रे। हाँ। हाँ।